भवानी शङ्करस्वामिने नमो नमः अभिषेकपूजां सम्पूजयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रान् समर्पयामि हरिद्राचूर्णं विलेपयामि कुङ्कुमान् विलेपयामि गन्धस्योपरि अलङ्कनार्थम् अक्षतान् समर्पयामि पुष्पैः पूजयामि ॐ शिवाय नमः शम्भवे नमः शशिशेखराय नमः ॐ नीललोहिताय नमः शूलपाणये नमः विष्णुवल्लभाय नमः अम्बिकानाथाय नमः भक्तवत्सलाय नमः सर्वाय नमः श्रीकण्ठाय नमः उग्राय नमः रामाराय नमः गंगाधराय नमः कालकालाय नमः मृगापानये नमः परशुवस्ताय नमः जटाधारिणे नमः अवचिने नमः भस्मोद्धूर्तविग्रहाय नमः अणेश्वराय नमः महेश्वराय नमः महादेवाय नमः अव्यक्ताय नमः पुनोपेताय नमः पुनोतीताय नमः परमेश्वर परं धामाय ते नमो नमः ॐ महालक्ष्मीदेव्यै नमो नमः हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजा चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह मावह जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्ति नाथप्रबोधिनी प्रियं देवीमुपप्रिये श्रीर्मादेविशदा रांसोऽस्मितां हिरण्यप्राकारमार्धां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपक्रिये श्रियम् इन्द्रां प्रभासां दिशसा ज्वलन्तीं प्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां तां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसा मदन्तु मायान्तरायाश्चलाह्या लक्ष्मीः उपैतुमाहां देवसखः कीर्तिश्च मयिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे वृत्तिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतेवसमुद्धिं च सर्वान्नग्नद मे गृहातु गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् इन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीन्द्रियं लोके देवदुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां तां वृणे ॐ वनस्पतिर्भवेर्निर्णानागन्धेषु संविदाः आग्रेय सर्वदेवानां रूपोऽयं प्रतिगृह्यतां वेदादिवर्णसम्भूतं नादरूपं निरमयम् अज्ञानतिमिरच्चार्कं घण्टानादं श्रावयामि सत्यादेवं प्रयच्छामि देवाय परमात्मने सायमां नरकासुर दिव्यज्योते नमोऽस्तुते शुभमाग्रापयामि दीपं सन्दर्शयामि दीपदीपानान्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् ॐ भूर्भुवः शुभः ॐ तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं दत्तेनावरचिञ्चामि अमृतमस्तु अमृतोपस्तरमसि आवाहितमः देवताभ्यो नमो नमः नैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा दानसमानाय स्वाहा मध्ये मध्ये समर्पयामि समर्पयामि पादं प्रक्षालयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि भोगे परशकर्पूरनागवल्ली दलयितुं मुक्तादुलसमायुक्तं ताम्बूलं प्रदीयतां ताम्बूलाढ्येन अक्षतां समर्पयामि गङ्गद्यै नमः नीराजनम् ॐ धन्यवात्रं वदोः ओर्मन्दरादिमलं योसानीति एकदा ब्रह्मणो महरति एकदेव जमानः युस्तेजो ददाति साम्राज्यं भोजनं स्वाराज्यं वैराज्यं पारमेण त्रिगुण्डाज्यं महाराजमादिगत्यो एवं समस्तपर्याया तासरहोमा कालवाञ्च राधाकृतपर्याय
ब्रह्मशास्त्रायता भवाशङ्करस्वामिने नमो नमः नन्दाः कर्पूरद्रव्यमङ्गलनीराजनं सन्दर्शयामि हर नमः पार्वतीपतये हर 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 महादेव हर शम्भो शङ्कर ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्मादिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म शिवो मे सदाशिवं ज्ञानपूर्वमस्मरान् समर्पयामि यस्य स्मृत्यादि नामोक्त्यादः पूजाक्रियादि शिवनिमलं सम्पूर्णं शिरसा गृह्णामि शतमानं भवति शतायुत्पुरुषशतेन्द्रियायुष्येन्द्रिये तदधिष्ठति जय बोलो भगवान शंकर स्वामी वारी की जय ओम श्री महागणपति स्वामी वारी की जय श्री चक्रयंत्र देवता की जय समस्त दक्षिण देवता की जय ओम सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावद्वितमस्तु मा विद्विषावहै ओम शान्तिः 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 सर्वे जनाः सुखिनः भवन्तु।